बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। यूट्यूब चैनल ते तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद। अॼु सिंधी जा कुझु सुवाल कंदासीं। नंबर पहिरियों आहे, दोदो सूमरो कहिड़े लश्कर सां विढ़ंदे शहीद थी वियो? अलिफ़ इलाउद्दीन खिलजी जे लश्कर सां, गुजरनि जे सां, जाम जोणे सां या नादिर शाह सां। त हिन जो सही जवाबु आहे अलिफ़ इलाउद्दीन खिलजी जे लश्कर सां विढ़ंदे दोदो सूमरो शहीद थी वियो। नंबर ॿियों, किताब सिंधी नाटक जी तारीख़ कंहिंजो आहे? अलिफ़ अल्लाह बख़्श निज़ामाणी, बे यूसुफ पंवर, जीम शमशीरुल हैदरी या दाल एहसान बदवी। त हिन जो सही जवाबु आहे बे यूसुफ पंवर जो इहो किताबु आहे। छा थियो पेन खे? ठीकु आहे न साईं। नंबर टियों, मूमल राणो दास्तान कहिड़े हुक्मरान सां तालुक़ु रखे थो? उमर सूमरे सां, दोदे सूमरे सां, चनेसर सां या हुमेर सां? त हिन जो सही जवाबु आहे हुमेर सूमरे सां। बाग़ी कंहिंजी न्याणी हुई? जाम ओढे जी, जाम हाले जी, जाम तमाचीअ जी या भागो बान जी? त हिन जो सही जवाबु आहे जाम हाले जी न्याणी हुई बाग़ी। नंबर पंजो, मूमल जी बानी जो नालो छा हुयो? बख़्तावर, कोमल या ज़ेबो या नातिर? त हिन जो सही जवाबु आहे नातिर मूमल जी ख़ासि बानी जो नालो हुयो। हज़रत बाउद्दीन ज़करिया जे मुरीद शेख जियो खे कहिड़ी क़ौम शहीद करायो? लाखाटिया, नौरसिया, ॿिनी या ॿिनी न? त हिन जो सही जवाबु आहे जीम ॿिनी शहीद करायो, लाखाटिया ऐं नौरसिया। मीर अली शेर खान ठठवी कहिड़े दौर जो मोरख़ हो? अरगून, कलोड़ा, टालपुर या अंग्रेज़? त हिन जो सही जवाबु आहे कलोड़ा दौर जो मोरख़ हुयो मीर अली शेर खान ठठवी। सचल जो सिराइकी कलाम किताब जो मुर्तिब केरु आहे? अली अकबर दराज़ी, रशीद लाशारी या नानक यूसुफ तमाम धामी? त हिन जो सही जवाबु आहे बे रशीद लाशारी। सामी कहिड़े दौर जो शाइर थी गुज़रियो आहे? कलोड़ा, टालपुर, अंग्रेज़ या मौजूदा दौर? त हिन जो सही जवाबु आहे सामी कलोड़ा दौर जो शाइर थी गुज़रियो आहे। किताब शरह दीवान गुल जो लेखक केरु आहे? शेख अब्दुर्रज़ाक, ताजो एहसान बदवी या तनवीर अब्बासी? त हिन जो सही जवाबु आहे शेख अब्दुर्रज़ाक राज़, किताब शरह दीवान जो लेखक। यारो, मीर अब्दुल हुसैन सांगी जे वालिद जो नालो? मीर नसीर, मीर ग़ुलाम हैदर, मीर अब्बास या मीर हसन अली? त हिन जो सही जवाबु आहे मीर अब्बास अली टालपुर, मीर हुसैन जे वालिद जो नालो। अफ़सानो शरीफ़ बेगम कहिड़े लेखक जो आहे? उस्मान रिप्लाई, मिर्ज़ा कलीज बेग, मुनीर माणिक या आगा सलीम? त हिन जो सही जवाबु आहे मिर्ज़ा कलीज बेग जो अफ़सानो शरीफ़ बेगम लिखियलु आहे। नाटक ॿ भेनर कहिड़े लेखक जो आहे? नाटक ॿ भेनर मुमताज़ मिर्ज़ा, तारिक अशरफ, हरी मोटवाणी या मंगाराम मलकानी? त हिन जो सही जवाबु आहे जीम हरी मोटवाणी जो इहो नाटक आहे। 14, नाविल शौकीन धाड़ेल कहिड़े नाविल निगार जो आहे? तारिक अशरफ, ग़ुलाम रब्बानी आगरो, मिर्ज़ा कलीज बेग या उस्मान रिप्लाई? त हिन जो सही जवाबु आहे मिर्ज़ा कलीज बेग जो इहो नाविल आहे शौकीन धाड़ेल। 15, नाटक बुलबुल बीमार कंहिंजो आहे? भेरूमल, मिर्ज़ा कलीज, उस्मान रिप्लाई, चना शबीर नाज़? त हिन जो सही जवाबु आहे काको भेरूमल। शाइरी बाबति किताब सिंधी शेर जो ख़ज़ानो कंहिंजो आहे? भेरूमल, लालचंद अमर ॾिनो, आसानंद मामतूराम या खोड़ोमल? त हिन जो सही जवाबु आहे लालचंद अमर ॾिनोमल। किताब सुरा गुल कहिड़े लेखक जो आहे? अता हुसैन मूसी, हुसैन मूसी, उमर बिन दाऊद पोटरो या सूमार शेख? त हिन जो सही जवाबु आहे उमर बिन दाऊद पोटरो। किताब तुर्कनि जी बहादुरी कहिड़े लेखक जो आहे? त हिन जो सही जवाबु आहे ग़ुलाम मोहम्मद शाहवाणी। कहाणियुनि जो मजमूओ तुंहिंजा मुंहिंजा तजुर्बा कंहिंजो आहे? कला प्रकाश, मोहन कल्पना, हरी मोटवाणी, राम पंजवाणी? त हिन जो सही जवाबु आहे हरी मोटवाणी जो आहे तुंहिंजा मुंहिंजा तजुर्बा। सैयद मीरा मोहम्मद शाह अवल किथे जो रहाकू हुयो? हैदराबाद, ठिकड़, सेवण या कराची? त हिन जो सही जवाबु आहे ठिकड़ जो सही जवाबु आहे। उमेदु तव्हांखे वीडियो पसंदि आयो हूंदो। अॼु जे लाइ 20 सुवाल काफ़ी आहिनि। इंशाल्लाह नेक्स्ट में वरी ॿिया ई कंदासीं। चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब लाज़मी कयो, तव्हांजी महिरबानी थींदी। महिरबानी।